गुड मॉर्निंग बच्चों। ते कल असें जेह्ड़ा, कल मतलब जेह्ड़ा लास्ट क्लास साढ़ी होई ही, असें पढ़ेआ हा इक कविता दा अंत। इक कविता दा अंत शुरू कीती ही असें क्हानी। जेह्ड़े बच्चे लैक्चर नेहा अटैंड कीता, उं'दे आस्तै में दोबारा इक बारी रिपीट करी ओड़नी आं। इक कविता दा अंत क्हानी जेह्ड़ी ऐ, ओह्दा हीरो ऐ गणेश, ते जेह्ड़ी मेन हीरोइन ऐ, ओह्दा नांऽ ऐ कविता। कविता जेह्ड़ी, ओह्दा ब्याह् गणेश कन्नै होंदा, पर क्हानी दी शुरुआत जेह्ड़ी ऐ, ओह् कुत्थूं होंदी ऐ कि जिस शैह्रा च गणेश रौंह्दा ऐ, उस शैह्रा च इक दिन अखबार लोकें पढ़ी, सवेरे सवेरे अखबार पढ़ी ते हलचल मची गेई पूरे शैह्रा च। अखबारा च खबर ही लिखी दी कि गणेश ने कविता लिखना बंद करी दित्ता। एह् खबर लोकें गी ठीक निं लग्गी। लोक अपना टैलीफोन जेह्ड़ा ऐ, ओह् अखबारें आह्ले दे दफ्तर च करा दे न। ओह् आखा दे न कि तुस कनेहियां खबरां छापदे ओ जेह्ड़ियां असेंगी दुख दिंदियां न। मतलब एह् ऐ कि गणेश ने कविता लिखना बंद करी ओड़ेआ, एह् झूठ ऐ, एह् सच्च निं होई सकदा। ते ओह् अखबारें आह्लें गी कन्फर्म करा दे न, क्या वाकई उ'नें जेह्ड़ा कविता लिखना ओह् बंद करी दित्ता? ते जेह्ड़े अखबार दा दफ्तर ऐ, जिस अखबार दे दफ्तर च ओह् फोन करा दे न लोक, उ'नें अपना रिसीवर चुक्कियै साइड पर करी ओड़े दा, की के बड़े हारे लोक जेह्ड़े न, ओह् फोन करा दे न। हून फोन की करा दे न? ओह्दा कारण एह् ऐ कि गणेश जेह्ड़ा ऐ, ओह्, में तुसेंगी पैह्लें बी सनाया कि मुशायरे होंदे हे पैह्लें पैह्लें, जगह जगह चौकें च मुशायरे होंदे हे। ओल्लै एंटरटेनमेंट दे कोई मते साधन नेईं हे ते लोक कविता सनांदे हे, कवि लोक कविता सनांदे हे ते लोक मजे लैंदे हे, वाह् वाही लुट्टदे हे ते कन्नै कविता बोलने आह्ले गी पैसे बी थ्होंदे हे। ते गणेश दियां कवितां, होर बी बड़े सारे लोक ओल्लै कविता लिखदे होंदे न, पर गणेश दियां कवितां लोक बहुत जैदा पसंद करदे हे। ते जेल्लै लोकें अखबार च पढ़ेआ कि गणेश ने कविता लिखना बंद करी दित्ता, ते लोकें गी बहुत जैदा दुख लग्गेआ। फिर फ्लैशबैक च जंदा ऐ, गणेश चुपचाप बैठे दा ऐ अपने कमरे च, गुमसुम बैठे दा। जेल्लै उ'नें कविता लिखना बंद करी दित्तियां ते गुमसुम बैठे दा। हून ओह् दोबारा फ्लैशबैक च जंदा ऐ, जदूं 8 साल पैह्लें गणेश दा ब्याह् होएआ हा, अदूं गणेश दे पिता जी जेह्ड़े न, ओह् लूना दा बपार करदे न। गणेश दे पिता जी ने, गणेश दे पिता जी गी बिल्कुल पसंद नेईं हा जे ओह् गणेश कविता लिखै। ओह् आखदे न जे तूं कविता निं लिखा कर, तूं खाड़ा करा कर। खाड़ा मतलब तूं भलवानी करा कर, ओह् घुला कर, जां तूं गाना गाई लै कर, हारमोनियम तुगी आह्नी दिन्ना में, लेकिन तूं शेरो शायरी निं करेआं, की के शेरो शायरी कन्नै लोक उज्जड़ी जंदे न। जेह्ड़ा लखनऊ शैह्र हा, ओह् उज्जड़ी गेआ। इस करियै तूं जेह्ड़ा ऐ, ओह् शेरो शायरी नेईं करेआं। ओह् उसी बड़ा ठाकदे हे, लाला जी उसी बड़ा ठाकदे हे। पर गणेश नेहा मनदा हा। गणेश डरदा जरूर हा लाला जी कोला, पर उ'न्नै कविता लिखना शुरू करी दित्ती ही। इक दिन इनकम टैक्स दे दफ्तर च, की के उ'नेंगी इनकम टैक्स बी लगदा हा, ओह् लूना दा बपार करदे हे, उं'दी फैक्टरी ही लूना दी। ते इक दिन इनकम टैक्स दा दफ्तर ओह् जंदे न ते इनकम टैक्स दा अफसर उ'नेंगी पुछदा, लाला जी गी पुछदा, आखदा कि गणेश तुं'दा जागत ऐ? पैह्लें ते लाला जी सोचदे न कि इ'नेंगी आखी ओड़ां मेरा जागत नेईं ऐ। उ'नें बी सोचेआ कि जि'यां उ'नेंगी पसंद निं ऐ कविता लिखना, इ'यां गै शायद इनकम टैक्स दे आफिसर गी बी नेईं पसंद होऐ। पर हल्ली ओह् सोचा दे गै हे जे में आखां कि गणेश मेरा पुत्तर निं ऐ, इन्ने चिरै इनकम टैक्स दा जेह्ड़ा आफिसर ऐ, ओह् आखदा ऐ कि वाह्, तुं'दा पुत्तर ते बड़ा छुपा रुस्तम निकलेआ, ओह् ते बहुत अच्छियां कविता लिखदा। में ओह्दी कविता सुनी, ओह् बड़ी जबरदस्त कविता ही। ते गणेश दे पिता जी खुश होई गे। हून उ'नेंगी लग्गा कि एह् अफसर खुश ऐ ते एह्दा मतलब असें टैक्स बी घट्ट लग्गा करग। ते ओह् लालची हे, की जे लालची हे गणेश दे पिता जी, ते उ'नें हून गणेश गी, ओह् चांह्दे हे जे गणेश कविता लिखदा र'वै। इ'यां बी गणेश दा हून अखबारें च नांऽ औंदा हा, रेडियो च ओह्दियां कवितां औंदियां हियां, ते गणेश दे पिता जी सोचदे हे कि पैसें दी ते साढ़े कोल कमी निं ऐ ही, पर इज्जत मान निं ऐ हा। ते ओह् गणेश दियें कविता लिखने कन्नै इज्जत मान बी असेंगी थ्होन लगी पेदा। हून ओह् गणेश जेह्ड़ा चुपचाप बैठे दा ते ओह् गणेश गी मना दे न, आखा दे कि तूं कविता लिखना बंद मत कर, कविता लिख। दिक्खो, पैह्लें गणेश दे पिता जी नेईं हे चांह्दे कि ओह् कविता लिखै, पर जेल्लै इनकम टैक्स दा अफसर खुश होएआ ते हून ओह् आखदे न कि नेईं गणेश, तूं कविता लिखना छोड़ेआं निं ऐ, कविता लिखदा रौह्। बच्चे, इक गल्ल दा ध्यान रक्खेओ, ध्यान कन्नै सुनेओ। क्हानी अगर तुस ध्यान कन्नै सुनगे ना, ते तुसेंगी क्वेश्चन आंसर अपने आप आई जाने, और पूरी उम्र याद रौह्नी ऐ एह् क्हानी। ध्यान कन्नै इस करियै सुनना। ते ओह् उसी मना दे न, गणेश दे पिता जी उसी मना दे न, गणेश गी, कि तूं कविता लिखना बंद निं करेआं। पर गणेश चुपचाप बैठे दा। हून गणेश गी चेता औंदा ऐ, ओह् 8 साल पैह्लें जदूं गणेश दा ब्याह् जेह्ड़ा ऐ, ओह् कविता कन्नै होएआ हा। कविता उस कमरे च आई ही ते कविता ने जेल्लै गणेश गी पैह्ले बारी दिक्खेआ ते उसी इ'यां लग्गेआ, ओह् अपने कमरे च बैठे दा हा, उं'दी सुहाग रात होआ दी, उत्थूं क्हानी, मतलब, जेह्ड़ी फ्लैशबैक च जंदी ऐ। गणेश दा ब्याह् होएआ ते कविता जेह्ड़ी ऐ, ओह् इक कमरे च बैठी दी ऐ। गणेश औंदा ऐ ते गणेश ओह्दा झुंड इ'यां गुहाड़दा ऐ, जि'यां कोई अपने बेही खाते जेह्ड़े होंदे ना, स्हाब कताब आह्ली कताब, जि'यां ओह्दा कोई बरका पुट्टदा, इकदम ओह्दा झुंड गुहाड़दा ऐ। कविता र्हान होई जंदी ऐ। ओह् सोचदी ही कि मेरे घरै आह्ला कोई बड़ा सैंसिटिव होग, पढ़े लिखे दा होग, बड़े अच्छे तरीके कन्नै झुंड गुहाड़ग, बड़े प्यार कन्नै ओह्दे कन्नै गल्ल करग, पर गणेश ने ऐसा निं कीता। गणेश इकदम ओह्दा झुंड गुहाड़दा ऐ ते ओह्दे कन्नै जेह्ड़ा प्रेम ऐ, ओह् करन गै लगदा ऐ जां ओह्दे कन्नै गल्ल करन गै लगदा ऐ। इन्ने चिरै गी कन्नै आह्ले कमरे चा बाज आंदी ऐ। ओह्दा लाला जेह्ड़ा ऐ, ओह्दा लाला, ओह्दा मामा ते ओह्दी मां जेह्ड़ियां ओह् गल्लां करा दे न। ओह्दा लाला आखदा, "भाई, दाजै आह्लियां लिस्टां कुत्थै न? लिस्ट कोह्दे कोल ऐ, जेह्ड़ी असें दित्ती ही?" हून तुसेंगी लिस्ट दा मतलब एह् ऐ, एह् पता होना चाहिदा कि पैह्लें पैह्लें जेह्ड़े ब्याह् होंदे हे, लोक दाजै दी लिस्ट पैह्लें गै सौह्रिये देई ओड़दे हे कि एह्कड़ा एह्कड़ा दाज असेंगी चाहिदा। उ'नें बी दाजै दी लिस्ट दित्ती दी ते ओह् आखदे कि असें इसी एह्दे कन्नै कंपेयर करना, इसी मेलना ऐ कि क्या जेह्ड़ी असें लिस्ट दित्ती दी ही ते गणेश दे सौह्रियें ओह् पूरा दाज दित्ते दा जां घट्ट ते निं ऐ कोई। ते मां ओह्दी आखदी ऐ, गणेश दी मां गणेश दे पिता जी गी आखदी ऐ, लाला जी गी आखदी ऐ कि बल्लें बोलो, कन्नै आह्ले कमरे च लाड़ी ऐ, कुतै सुना दी होनी ऐ। ते लाला जी जोरा नै बोलदे, आखदे कि लाड़ी दा में कोई किश लेइयै खाद्धे दा, अगर सुनदी ऐ ते सुनदी र'वै। ओह् जोरा कन्नै गणेश गी बाज मारदे, "गणेश, तूं इन्ने तौले सेई गेआ?" ते गणेश इकदम त्राही जंदा, ओह् बोझे लगी पौंदा फरोलन इद्धर उद्धर। ओह् सोचदा कि में लिस्ट कुत्थै रक्खी दी ऐ, ते उट्ठियै बाह्र चली जंदा। जि'यां उट्ठियै बाह्र जंदा ऐ, कविता पैह्ले बारी गणेश गी दिखदी ऐ, की के एह्दे कोला पैह्लें उ'न्नै, ब्याह् कोला पैह्लें उसी गणेश गी नेहा दिक्खे दा। ओह् पैह्ले बारी दिखदी ऐ ते उसी ओह्दा, गणेश दा हुलिया लभदा ऐ। कविता बहुत जैदा खूबसूरत ऐ, पर जेल्लै गणेश गी दिखदी ऐ, ओह् कनेहा ऐ? गणेश दा ठिकना कद्द, मतलब बड़ा मंदरा कद्द, घुंघराले बाल ते मुंडी जि'यां होऐ गै निं, मतलब छुट्टी मुंडी, छुट्टी मुंडी, घुंघराले बाल ते कद्द बड़ा मंदरा। कविता गी दिक्खियै किश अच्छा निं लग्गेआ। उ'न्नै आखेआ, "ओहो, एह् मेरा पति इ'यै लेआ।" ते उसी कुछ अच्छा निं लग्गेआ। ते ओह् केह् करदी ऐ कि फिर ओह् कमरे च अग्गें पिच्छें नजर मारदी ऐ, जिस कमरे च बैठी दी होंदी, की के गणेश उट्ठियै बाह्र चली गेदा होंदा। ओह् कमरे च अग्गें पिच्छें नजर मारदी, उसी इक फोटो टंगोए दा लभदा। ओह् फोटो दरअसल गणेश दे दादे दा हा। उस फोटो गी दिखदी ऐ, उसी इ'यां लगदा कि एह् फोटो कुसै ने मरने दे बाद खिच्चे दा। खचोई दियां अक्खियां, मुरझाए दा चेह्रा। ओह् सोचदी ऐ कि शायद फोटो कुसै ने मरने दे बाद दा खिच्चे दा। फिर ओह्दे बाद ओह् पूरी कमरे गी दिखदी ऐ ते कमरे च बोरियां जेह्ड़ियां लूना दियां बोरियां लग्गी दियां न, ओह् बी डिंगियां त्रेडियां। बोरियें गी दिखदी ऐ कि कैसियां बेढंगे तरीके कन्नै इ'नें बोरियां लाई दियां न। ते बोरियां, की के लूना दियां बोरियां न ओह्, ते इस करियै फर्शा उप्पर, पूरे फर्शा उप्पर सिज्ज लाई गेदी ऐ। पूरे फर्शा उप्पर सिज्ज लाई दी, दीवारां जगह जगह दा उक्कड़ी दियां न ते इक साइड उ'नें बोरियां पूरियां छत्त धोड़ी बोरियां लाई दियां। शायद ओह्दे कन्नै गै उ'नें कमरे दी पार्टीशन कीती दी ते बोरियें दे उस साइड जेह्ड़े न ओह्दे माता पिता बैठे दे न। अग्गें इत्थूं धोड़ी असें पढ़ेआ हा, हून अग्गें कन्नै आह्ले कमरे दा गल्लें दी कचर-पचर सनोचा दी ही। ओह् लोक लिस्टें कन्नै दाजा गी मला दे हे। हून ओह् लिस्ट कन्नै आह्ले कमरे च, मतलब जित्थै कविता बैठी दी ओह्दे कन्नै आह्ले कमरे च ओह् जेह्ड़े न, ओह् अपनियां लिस्टां जेह्ड़ियां ओह् दाजा कन्नै मला दे हे कि क्या समान पूरा आए दा जां नेईं। दाजै दे समानै गी लेइयै मां ते मामे दियां गल्लां उसी अपने कमरे बिच्च बैठे दे इ'यां गै सनोचदियां हियां। ओह् दमैं भैन भ्राऽ सारे दिना दी खरीदारी गी खोह्लदे ब'नदे, जेह्ड़ियां चीजां बस्तां खरीदने कोला रेही गेदियां होंदियां, उ'नेंगी मामा परतियै लिखदे जंदे। अपने कमरे बिच बैठी दी ओह् सोचदी, एह् समान उस मुसाफर लेई किट्ठा होआ करदा ऐ, जिसगी अपनी मंजल दा किश पता नेईं ऐ। हून ओह् सोचदी कि एह् समान कैह्दे आस्तै खरीदा दे न? मेरे आस्तै? पर मी ते अपनी मंजल दा पता गै निं ऐ कि में पुज्जना बी ऐ नेईं। ओह् बड़ी उदास जेही होई जंदी उत्थै आनियै, उसी कुछ अच्छा निं लगदा ऐ। ओह् चांह्दे होई बी इस सरबंधा बिच अपनी माऊ कन्नै कोई गल्लबात नेईं करना चांह्दी, जिस कन्नै ओह्दी मां दे दुख भरोचे जीवन च इक होर नमां ध्याऽ जुड़ी जा। ओह्दी मां ने खसमा दे जींदे जी विधवाएं आंगर दिन बिताए हे। अजें कविता मसां 6 म्हीनें दी ही होग जे ओह्दे पिता ने दूआ ब्याह् करी लेआ हा। दिक्खो, हून ओह्दे कन्नै कविता गी अपने सौह्रै अच्छा नेईं लग्गेआ, उसी अपने सौह्रिये अच्छे नेईं लग्गे, उसी अपने घरै आह्ला अच्छा नेईं लग्गेआ। इस मामले च ओह् अपनी मां गी किश नेईं सनाना चांह्दी, की के ओह्दी मां पैह्लें गै दुखी ही। ओह् हाल्ली 6 म्हीने दी ही ते ओह्दे पिता जी ने ओह्दी मां गी डिवोर्स देई ओड़े दा हा ते कन्नै दूआ ब्याह् करी लेदा हा। तेरे पिता तुगी बी अपने कन्नै रक्खना चांह्दे न। फैन लगा। तेरे पिता तुगी बी अपने कन्नै रक्खना चांह्दे न, पर में उं'दी एह् गल्ल कुसै मुल्लै नेईं मन्नी। ओह्दी मां सनांदी ही, आखदी कि 6 म्हीने दी ही जिसलै कविता, ते ओह्दे पिता जी ने दूआ ब्याह् करी लैता हा ते ओह् कविता गी अपने कन्नै लेई जाना चांह्दे हे, पर में नेईं मन्नी। ओह्दी मां आखदी कि में नेहा तुगी अपने कोला दूर जान दित्ता। अदालत बिच गै तेरे पिता ने गुस्से बिच कंबदे होई गलाया हा, "ठीक ऐ, इस कुड़ी गी तूं गै अपने कोल रक्ख ते इसी बी अपने आंगर गै बनायां, तां जे एह् बी तेरे आंगर उमर भर प्योकै गै बैठी दी र'वै।" पति दे एह् शब्द मां दे कालजै सदा धुखदे रेह्। ओह् कविता गी आखदी, "इस गल्ला दा परता में उ'नेंगी जरूर देङ। जदूं तूं अपने सौह्रै जाइयै शैल रस्सन-बसन लग्गी, तां में उ'नेंगी इक आखरी खत जरूर लिखङ। में उ'नेंगी लिखङ, तुं'दा शाप मेरी तपस्या थमां हारी गेआ।" कविता अपने सौह्रै भलेआं सुखी। दिक्खो, हून कविता दी मां आखदी ही जे ओह्दी, कविता दी मां दा ओह्दे पिता जी कन्नै बिल्कुल नेईं बनदी। मतलब, कविता दी मां दी अपने पति कन्नै बिल्कुल नेईं बनदी ऐ ही, ते ओह् आखदी ही कि कविता, तूं अपने सौह्रै जाइयै जेल्लै सुखी रौह्गी, रसगी-बसगी, ते में उ'नेंगी जरूर इक दिन चिट्ठी लिखङ कि तुस मिगी बड़े मीह्ने मारदे हे, दिक्खो मेरी कविता किन्नी सुखी ऐ। इस करियै एह् सारा किश सोचियै कविता चुप्प रेही जंदी। ओह् आखदी, "में अपनी मां गी अपने दुख दे बारे च कदें निं सनाङ, में हमेशा उ'नेंगी इ'यै सनाङ कि में बड़ी सुखी आं।" कविता सुनियै मनोमन आखदी, "हां मां, तेरी एह् इच्छा जरूर पूरी करङ। तूं एह् आखरी खत जरूर गै लिखगी। जीवन दी बाजी हारियै बी एह् अंतम बाजी तूं गै जितगी।" ते ओह् अपने मनै च जरूर इ'यै सोचदी ही कि मां, में तुगी हारन निं देङ ऐ, तूं मेरे पिता जी गी जरूर चिट्ठी लिखेआं कि कविता बड़ी सुखी ऐ। इस करियै ओह् कदें बी अपनी मां गी नेईं सनांदी कि ओह् अपने सौह्रै घर दुखी ऐ। मां उसी दलासा दिंदी होंदी ही, "तेरे भाग बड़े उच्चे न, तां नेहा घर जुड़ेआ ऐ। ओह् माऊ बब्बै दा इक्कै इक पुत्तर ऐ। मते पढ़े लिखे दे कोला सुख नेईं थ्होंदा। तेरे पिता जी बी ते बड़े पढ़े लिखे दे हे। छड़े पढ़े लिखे दे होना गै सब किश निं होंदा। उ'आं जेह्ड़ा लक्खें दा बपार करदा ऐ, ओह् अनपढ़ थोह्ड़े होना ऐ।" एह् मां उसी, कविता गी दलासा दिंदी ही कि तूं टैंशन निं लै कर, छड़ा पढ़ाई गै सब कुछ निं होंदी ऐ, लक्खें दा बिजनेस ऐ उं'दा, इस करियै तूं टैंशन निं लै। लक्खें दा बंज बपार, छत्तै गी छूंह्दियां लूना दियां बोरियां। चु'ल्ल चौके थमां निब्बड़ियै कविता ते ओह्दी सस्स पीह्ते दे लूना गी प्लास्टिक दियें थैलियें बिच भरदियां हियां। हून ओह् ते ओह्दी सस्स जिसलै रसोई दा सारा कम्म खत्म करदी कविता, ते ओह् अपनी सस्सू कन्नै बेहियै प्लास्टिक दे थैलें च, मतलब, पैक करदियां ओह् दोऐ धड़ियां, लूना दियां गुत्थियां जेह्ड़ियां ओह् पैक करदियां हियां। सस्स उसी सनांदी, हून सस्स ओह्दे कन्नै केह् गल्लां करदी, "परमात्मा दा दित्ते दा सब किश ऐ, वो केह् मजाल ऐ जे असें अपने मनै बिच बिंद गमान आंदा होऐ। अपने हत्थ पैर जिन्ना चिर चला दे न, नौकरें दे की होई जाचै?" गणेश दे दादा त्र'ऊं कपड़ें च इस शैह्रै च आए हे। हून एह् मां सना दी, आखदी कि असें कोई लोड़ निं ऐ, जिन्ना चिर साढ़े हत्थ पैर ठीक न, असें नौकरें दी कोई लोड़ निं, अस आपूं गै कम्म करगे। ते ओह्दे दादा जी दे बारे च सनांदी, आखदी, "तेरे जेह्ड़े गणेश दे दादा जी हे, ओह् त्र'ऊं कपड़ें च, मतलब, खाल्ली-मखाल्ली इस शैह्रा च आए, ओल्लै उं'दे कोल कोई पैसा नेईं हा। परमात्मा दी किरपा कन्नै हून त्रै मकान न, वो अस रौह्न्ने पराने मकाना बिच्च आं। गणेश दे दादा मरदे बेल्लै अपने पुत्तरा गी आखी गे हे, भाएं किन्ने बी मकान बनायां, वो र'वेआं इस्सै केह्ड़े बिच्च। एह् थे बड़ी भागें आह्ली ऐ।" दिक्खो, तुसें इक क्वेश्चन बी ऐ कि गणेश दे पिता जी जेह्ड़े, ओह्दे त्रै मकान हे, पर ओह् पराने मकानै च रौंह्दे हे। की रौंह्दे हे? इत्थै आई गेआ उत्तर कि ओह् आखदे कि गणेश दे दादा जी आखी गे हे कि तूं भामें जिन्ने मर्जी मकान बनायां, पर र'वेआं इस्सै केह्ड़े मकाना च, की के एह् थे बड़ी भागली ऐ, मतलब एह् मकान बड़ा भागला। दमैं नमें मकान असें कराए पर दित्ते दे न, 800 डबल कराया। 800 डबल कराया, मतलब अनपढ़ ही ना, इ'यां गै गल्ल करदी ही। 800 डबल मतलब 8 ते 8, 1600 कराया थ्होंदा असेंगी। सस्सू दियां गल्लां सुनदी कविता हूं हां करदी। ओह्दे मनै बिच औंदा जे पुच्छै, हर कमरे बिच एह् तूड़ी तूड़ियै लूना दियां बोरियां कैह्ली भरी दियां न? ओह्दा बड़े बारी मन करदा हा कि ओह् पुच्छै कि हर कमरे च लून की रक्खे दा, इक्कै कमरे च की निं रखदे? सारे फर्श लूनै दी सेजल कन्नै गलतान होई गेदे न। सारे घरै बिच हर बेल्लै लूना दी गिल्ली गिल्ली मुश्क उड्डरदी रौंह्दी ऐ। जे कुतै एह् बोरियां हेठ बैठे दे जां सुत्ते दे उप्पर आई पौन, ओह्दे मनै दी गल्ल ओठें उप्पर नेईं औंदी। ओह् चुपचाप प्लास्टिक दियां थैलियें बिच चिक्की चिक्की लून भरदी रौंह्दी। ओह् आखदे रौंह्दे कि, ओह् आखदे,